तो कसन कैसे यार गुरु, तो मैं आज टीना टप्पर पिक्चर के रिव्यू करूँ संगवारी। तो चला संगवारी यार, आज के वीडियो ला करथन शुरू। तो मैं हा भाई यार देखेंव टीना टप्पर के पिक्चर ला, फिल्म ला थिएटर घर में जाके भाई यार, तो मोला कसन लगिस भाई। तो पिक्चर हा स्टार्ट होथे यार, वही अपन वो हर एक ठक लगाए रहिथे स्टॉल यार, अमलेश नागेश हर, जहाँ पे समोसा, बड़ा, भजिया वो बेचथे। पहले तो वो टोपर रहिथे भाई, लेकिन घर के आर्थिक स्थिति ठीक नी रहने के कारण यार, वो हर स्टॉल खोलथे यार, छोटे से होटल। वही में वो भजिया, बड़ा भजिया ऐसे बेचथे और वो सर मन करा, कॉलेज ग्राहक मन करा वो पहुँचात रहिथे भाई। और ओकर बाद भाई यार, वो हर कॉलेज में जावत जावत एक झक टूरी ल देखथे यार, तो वही हीरोइन रहिथे यार पिक्चर के। तो वैसे यार अमलेश नागेश ला लव हो जाथे भाई, तो वो हर ओकर पीछे पड़थे भाई। ओकर बाद गाना, फिर गाना आथे भाई यार। तो एमे कम से कम भाई सात-आठ ठक गाना हे संगवारी भाई, इतना देख गाना ऊपर गाना, गाना के ऊपर गाना भाई। गाना भी ना एक ठक गाना मोला ठीक नी लगिस संगवारी, थोड़ा सा एक कर ले मया के चिन्हारी, यही गाना थोड़ा सा मतलब थोड़ा मोड़ा ठीक लगिस भाई यार। बाकी पूरा गाना ना यार इतना बोरियत फील कराथे पिक्चर ला। और साथ में भाई जहाँ जहाँ ये पिक्चर में थोड़ा मोड़ा कॉमेडी छुए हे ना भाई, वही है एकदम तगड़ा यार। थोड़ा क्लाइमैक्स सीन वीन मन, एमन भी मोला कहीं पकड़ नी दिखाथे भाई। सबसे पहले तो यार यहाँ के विलन रहिथे, पता नहीं कसन के विलन हे, पूरा साइकोपैथिक टाइप के लगथे यार। ओकर थोड़ा कैरेक्टर वैरेक्टर कास्टिंग पता नहीं कसन टाइप के एकर स्टोरी लाइन लिखिन हे यार, विलन के, वो थोड़ा ढंग के नी दिखाथे यार मोला तो पिक्चर में। और बाकी थोड़ा बात करन, एमे अमलेश नागेश हा मतलब एवरेज काम करिस हे, मतलब यार अमलेश नागेश जैसन पिक्चर में काम करथे ओसनेच करिस हे। और बाकी थोड़ा सा बात कर लेन ईशा घोषाल, एमे ना थोड़ा सा बेटर काम करिस, मोला भी लगिस एकदम मस्त काम करिस हे। और गाना मन तो यार मोला एकदम भाई ऐसे लगथे, जहाँ जहाँ गाना आए ना संगवारी, मैं वहाँ तो यार थिएटर घर में भाई आँख मूंद के सो गे रहेंव यार। काबर कि गाना एक भी ढंग से लगेच नहीं भाई यार। मोर मन करे कि यार गाना ला ट्रिम करके भाई सीधा पिक्चर के जितना भी स्टोरी लाइन वहीच ला देखंव भाई, गाना ला हटा देतिन करके मैं ऐसा सोचा मैं थिएटर घर में जाके भाई। और साथ में बात करन संगवारी यार, एमे जो कॉमेडी उमेडी भी रोल होए हे, बाकी नितेश कॉमेडियन की रोल घला ऐसे लगथे जैसे वो यूट्यूब में करथे ना नॉर्मली, ओसने टाइप के, कुछ अलग टाइप के पिक्चर में नी दिखिस संगवारी। बाकी पिक्चर हा एवरेज यार, अगर ऑडियंस मन ला पसंद आवत हे तो बढ़िया हे, बाकी मोला यार पिक्चर हा एवरेज लगिस, बहुत ज़्यादा ठीक नी लगिस। बाकी जो डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 यार, वो थोड़ा सा एकर से बेस्ट रहिस भाई। बाकी ये पिक्चर थोड़ा सा हल्का हे। तुम्हर करा पैसा हे भाई तभी थिएटर घर जाओ, वरना मत जाओ यार असन के पिक्चर देखे ला। अभी अमलेश नागेश के गुइयां उइयां आवत हे तो ओकर ला देखबो, ओकर एक्शन वैक्शन ओकरो ताबड़तोड़ हे, तो वो पिक्चर ला देखना हे संगवारी। ए टीना टप्पर यार, मैं तो कहाथंव मते जाओ भाई, अगर तुम्हर ट्रेलर अच्छा लगिस तो तुमन जानो। बाकी तो जय जोहार संगवारी, आज के वीडियो कसन लगिस, अगर बने बने लगिस तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो मिलबो यार, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।